ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। साहेब बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को साहेब बनाए तूने, काहे को साहेब बनाए। और गोटिया जी, की करो? ठीक है, ठीक है, धके हालो, हवा आवा दो। हाँ, कांई चाय बना रिया हो कांई? ना, ना, खीसिया तळूं, थोड़ी फूटोड़ी है, आ सा नी तो आ कोई रबड़ी बणे री है। ओ, फूटोड़ी। ए, ओ को बात सच में आगे बाळो परा। अरे, आ तो फैशन है। हाँ। फैशन में रेवां आजकल। ओए, कनो है। चाय की सुगंध आ रही है, वा। ना, ना, अब जाते कोई सेंट तो सोपड़ियो को जो सुगंध आई, सा नी आई तो कांई नी आई। नहीं, खुशबू जोरदार आ रही है। वो तो हावड़ हाजर आवे तो दूजी आ जाएगा। कितना रुपया लेवो? अरे हवा आवा जाओ के निकलो, मगर बात सुन के दिमाग खराब करो। अरे पीसा लेवो, चाय तो पीवां। या? हाँ। रुपया 50 है। एक कप का? हाँ। चाय का? हाँ, तो बस थारी औकात नी, बात नी, धके हालो, हवा आवा दो। 10 रुपया में दूजी जगह दे, बढ़िया। अरे 10 रुपया में दे के? हाँ। वटे दूध रो मारे अठे सा और दूध रो घणो फर्क है। भाई, इलायची घाल देवे। कटे इलायची? मांयने फर्स्ट क्लास मसालो, गरम मसालो घाल। अरे मैं थाने ठा इलायची कठूं आवे, थाने द्यो ने। कठूं आवे? अरे ठेठ अमेरिका हूँ ने पड़ी इलायची। एक इलायची में 3 दिन सा आवे। कभी गया अमेरिका, केन के देखी? हैं? अमेरिका लेके जेड़ी थाने शकल है। अरे माथो खराब मती करो, एक तो वगैरह बाल दो। नहीं, इलायची, इलायची करो थे। हाँ। बटे नी मारे ने। हाँ। चाय पीवांगे। हाँ। ए मोटी मोटी अदरक है ने, घोट, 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 घोट कूट नाखे मांयने चाय में। ये बूढ़ा परा थी, हाल अदरक देखी कोनी, मुंह में अदरक तो कोनी। हाँ। हाँ, एड़ी जाडी, एड़ी सोड़ी लंबी, हाँ। इतनी मोटी कोई अदरक वे कांई, उल्लू बणावो लोगां ने। अरे, कूटे नाखूं थोड़ी थोड़ी के। नहीं ना को, यूं बत्ती तो अदरक वे कोनी। यूं वे, पण थारे वटे नानी देखी होती, मोरे वटे अदरक वे, हाँ, मोटी मोटी। ओ, मारे वटे है के? हाँ। अदरक तो घाले जी की घाले, हाँ। इलायची घाले जी की घाले, गरम मसाला कूट, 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 कूट घाले। ये आटे थारा, ये बूढ़ा पर मैं कहूँ कूटो री यार मैं। कांई कूट रिया हो? आटे बस कोई राबड़ी थोड़ी कूटो, मैं मसाले कूटे घालो रिया। जाके हाले थे कोई ग्राहक आवे तो मगर बात नहीं, दिमाग खराब कर। चाय ले। चाय पिया पी ली तो मैं जाऊँ कोनी। चाय तो आज पीर जाऊँ थांका हाथ की। ये है भाई। हाँ। ग्राहक की टेम है तो मैं ग्राहक की टेम, ग्राहक की तो यहाँ चाय पीबा ने आया था, चाय टोपू टोपू नहीं नाम। अब देखो ये, मैं बगैर पैसा पाऊला नहीं। चाय तो पीसा देवां। देवो? हाँ। पक्का? पक्का। ए। तो पैसा देवां ही, चाय पीवां तो पिया कोनी देवां कांई? अरे चाय बनाने वाले, क्या तेरे मन में समाई? काहे को चाय बनाए तूने, काहे को चाय बनाए? तेरी बड़ी भीड़ देखियो, मोरवाड़ी रबड़ी देखी कोनी हाल। मारे खुशबू लाला। अरे गळा में नी, घूंटियो नी उतरेला, दोरो दोरो उतरेला, रबड़ी है, रबड़ी। हाँ। मूडो फ्रीज ही थारो एक ही घूंटिया। खुशबू तो बढ़िया है। हाँ। चाय को रंग भी बढ़िया है। आई तो बात है, पियन देखो थी। हाँ, गोटिया जी। हाँ। ई थाके सिकोरा की कोर खांडी क्यों होई? अबे बूढ़े काळे खांडी से भाई, अबे अतरा भेळा लावा ने पछे भागारी दे। आ खांडी कोर मारे पास ही आई गई। हैं? आ खांडी कोर को मने क्यों दियो सिकोरो? अब बात है, फोड़ नहीं करनी है, मने अगर फालतू बात दाद नहीं आवे। ए, थाके 10 रुपया कम होगा चाय का। कां ने 10 रुपया कम है? सिकोरो तो थे खांडो दियो मने। तो 5 दो सा। अब कोई 5 देवा, 10 रुपया को फायदो हो। बा पियो आगी करे मती दियो। मगर फालतू मने पुरानी बात याद नहीं करावनी। फिर तो आप एक पहले वाली बात याद नहीं करो। काई गोटिया जी थांकी चाय है। हाँ। सा ऊपर ठंडा है, नेड़े नेड़े एरिया में ऊपर नो में। जेड़ा मतलब थाको रूप है नी। हाँ। वही आओ। हाँ। बेड़ी चाय। अरे फूट रू। हाँ। हाँ। ओहो, देखो। देखो, थे झूठ बात करो तो सा ढळे री। अरे नहीं हो। मने लागे वो अतरो फूट रो कोनी। चाय पीवा को मजो आए तो चाय ढली है। यो एक। हाँ। हाँ, टेम माथे पियो ने पया दो ने धके हालो। काई गोटिया जी? हाँ। जो थाका हाथ पग हले, हाँ। जो आ चाय ढुलर हली है, काई बढ़िया चाय। कौन बात है? अरे कोई कोनी, 5 रुपया कम देजो, दूजो कोनो 50 लो तो थारे 5.5 देजो, 45 देजो, वाह। जीव री होगन चाय चोखी। हैं? हाँ। आपरो नाम हाले मेड़ी पर पूरा एरिया। एक बात तो मैं केवूं नहीं भूलती। जो थे गाना गाय गाय चाय बनाओ। हाँ, हाँ, हाँ। काई चाय में रंग आवे टोपो। चाय बनाने वाले, क्या तेरे मन में समाई? काय को सा, हाँ? थे मारे गांव में होटल क्यों नी लगा लो एक? मैं तो थारे गांव में कोई, थारे घरे पर घालो होटल में। मारे को है तकलीफ, मने तो मारे मजूरी मळनी चाहिए। अरे तो मारे घर वाला है के? हाँ। तने देवे कोनी होटल? नहीं, नहीं, मने तो मजूरी मळनी चाहिए, बीजे मारे का तकलीफ। गांव में घालो नी। हाँ। तो थाके डेली चाय पीवा ने घणी है। गांव में थोड़ी बात पड़वे, देखो थारे घर रे धके होटल पर घालो आगी। हाँ, घाल दीजो। फिर कोई गांव में थोड़ा टिके घणा है। नहीं, नहीं, मारे घर धके घालो तो मैं चाय पीवा ने आऊंगी। हाँ। थोड़ी दूर घालो। हाँ, चाय पीवा ने रोजीना बायनो लेर आऊं। कोई बात करो। थाकी सोगन, मिलको, मिलको। सही कहो कि? थारा जीव री होगन। पक्की बात? पक्की बात। 30 रुपया दे दो, सारा घरे मटी आगी। अरे चाय बनाने वाले, क्या तेरे मन में समाई? इनमें काई थाका हाथ रो मसालो घालियो थे? हाँ, हाँ। काई स्वाद आयो भाई। मारे हाथ रो मसालो। काई स्वाद आयो। मैं तो जटे हाथ फेरियो नी मसाला रे। हाँ। मारो हाथ पर लागा और मसाला रे। हाँ। तो पछे मसाला रो टेस्ट डबल है। काई मजो आयो। हाँ, पीता जाओ धके धके, थारा रूंगता बैठा नी वे तो मने कह। हाँ, देखो तो खरी थारो बाल है नी माथा रा। हाँ। ए, खड़ा वेला। इतनी कड़क सा है, मस्त सा है, धाकड़ सा है। तो नाम सुनियो। हैं? नाम सुनियो मैं तो। अरे, देखो जानो भाई, सरवटी सकरी सा। चाय तो चाय, गोटिया जी री चाय, जदी तो मैं आई आज। मारा नाम आले नाम। थाने ध्यान ही कोनी। हाँ। मैं थाकी चाय पीबा ने घरे घाघरा ओढ़नी पेरूं, साड़ी पेरूं। आज टॉपो टॉप हीरोइन जो बण रही हूँ। हाँ, गलत बात नहीं करी, मारे वगैरह फालतू नहीं। अरे, थारी दुकान पर आऊं नी, सोखी लागे लोग। कदी थोड़ो घणो धंधो बीजो घाले ने बोग जड़े आया राटे, वगैरह फालतू नहीं। देखो, ये पहला वाली बात तो याद नहीं करती, जद नाना था, हमजता कोनी। अरे, वीडियो में तो मैं ही नानी थी की, बस मैं काई मोटी। हाँ, वाह, बिल्कुल, हूँ नहीं, गलत बात नहीं करनी। हैं? तो कोई, अबे बराबरी का होया। हैं? अबे थे अर मैं बराबरी का होया। ओ, या, वनी बात करो। हाँ। हाथे हाथे जाता, गूंद खाता, और खोखा खाता। थाने ध्यान कोनी, आपां ए ढेला का ढेला ही, एनी दी पर बोलिया पर गूंद उतारता। हाँ। ए ऊपर पटकता, हाँ। और मैं ऊपर झेलती। काई? पण अबे तो, अबे तो इता इता गूंद का लेर आता। पण हमें कोई करो, कॉमेडी पेट भरो वास्ते धोंडा काम तो करनो पड़ी, मारे सारो तो बावड़ो है ही। ने वगैर फालतू तो थोड़ी नहीं जावा दूं। चलो कोई बात नहीं, 20 रुपया दे दीजो। चाय तो चाय थाकी बहुत काळजो होरो हो गयो। सही, सही कीधो। हकीकत में काळजा में ठंडक। हाँ, धंधो जम जाई। बहुत जमेलो था। अरे, ये तो अपनो नाम है, पण थी यार, काम को दे गयो मोरो। है नी? अरे, देखो तो खरी थी। है नी? हाँ, अपनी साड़ी है। हाँ। पण एक बार तो नींद आईड़ी वे नी, ऊंघ गया। हाँ। आंखों फाट जाए, फाट जाए, पण बीतो नहीं। आंखें फाट जा। हाँ, तो? मैं चश्मा लगा के आई तो बात है। हाँ, आंखें फाट नहीं पानी, आंखें तो रहा नहीं यार। ठीक है, ठीक है। यही है, कोमल जी, बात हक की करी। है नी? हाँ, पहले वाली याद तो याद मत करो, मारी तो टाइम पर काम में नींद नहीं लागे। हाँ, सही बात है। चाय थाके जम जाई। हाँ। ए, आ मारा हाथ री बोवणी होगी के? हाँ, हाँ। समझ लो टोपो टोप है काम। सही कहो। सही कह लो। हाँ, हाँ। हाँ। तो दिमाग खराब मत करो, ये तो फिर आरी बातों करो, करी करी तो वो लाइटर करे कि जो मारो दिमाग ही भटी भटी करे। मारी बात सुनो। हाँ। ठीक है नी? इतनी तो थाकी तारीफ बढ़िया। अरे। थाकी चाय बढ़िया, हाँ। इतना ही खुद बढ़िया। हाँ। नाम गोटिया जी बढ़िया। अपनो नाम है। एक चीज की थाने ध्यान है, एक बात। हाँ। थाने ध्यान कोनी, आपां भी खेत के मायने और हाँ। बेटा, थे हमारे बेटे दो केरियां तोड़ी। ओहो, थारी दो केरियां तोड़ी देखो। हाँ। मुझे याद है। भाई गोटिया जी, हकीकत में मजा करता था। हाँ। काई बढ़िया जीव और होवे, थाम नाम लेवे ताई। पर जैसे थारे खेत में केरी मोटी मोटी थी, है, पाकड़ा आंबा की। हाँ, हाँ। सही है। यहाँ पे कट्टो भरे लेने आया था, थैली भरी। पछे घरे आई, खाता था, आंबा पीता था। हाँ, पहले वाली बात तो याद करो। चाय तो हमारा काळजो होरो कर रही है थानो। पर थारे खेत में आंबा ही कोई टणका है। ए, मोटा मोटा। हाँ, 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 आंबा में आड़ा कठे नहीं देखे। आंबा मोटा मोटा, केरियां आपां अचार घालता। हाँ। ए, फड़ा करके लुकावता। हमें थे कोई नहीं करने वहां पर थी, 10 रुपया दे दी। है नी? हाँ। हाँ, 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 हाँ। अभी ना जाओ। अरे, हाँ, सुनो। हाँ? 10 रुपया देऊंगा ने। हाँ। मैं थोड़ी बाहर जान पाछी आऊँ। पाछा आओ। हाँ। देखो, धक्के दे जाओ। नहीं, नहीं, धक्के कोनी पड़ी। इमरजेंसी काम है। इमरजेंसी काम है, चाय पी के इमरजेंसी। बाबा, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। आया, मारे पैसे दे। अरे, इमरजेंसी काम है, हूँ। सही कहो मेरी। सही कह रही हूँ मैं। वाह, जाए ना, टाइम मत आइयो। हाँ। ठीक है। अभी ना जाओ सोकर। ये मारो ही नाम कोमल है। हर बार घोटिया जी पोटा पोटा और चढ़ा चढ़ा और चढ़ा चढ़ा और म्हारे कनूं सब काम कराई ले। आज मैं फोकट में चाय पी ली। ए कळा गुण एने ही पाछा पाई दिया। कोई बयान कोई टका। अभी अभी तो आई है ती, हमें तो सारे।